जय जोहार संगवारी मन, त आज के मोर ब्लॉग म आप सबके स्वागत हे। त आज जात हवं मैं वाटर पार्क, हमर फ्री वाला वाटर पार्क। त ओकरे दिखा के हमन नहाथन, त हमर धरे हन ओकर नाम वाटर पार्क। त चला तुमन दिखात हंव, त मैं जात हंव, बिट्टू नहा, फिर ओकर बाद तहले जात हंव। त संगी के घर जात हन हमन, त उहाँ ले अपन कपड़ा धरही, फिर ओकर बाद निकलबो नहाए बर। त मैं कपड़ा तो वहाँ देख सकत हव, कितना कन कपड़ा धर के जात झोला म। त संगवारी मन, त फाइनली मोर दोस्त ह कपड़ा पकड़ चुके हे, हाय बोल दे। चला बने रहा मोर ब्लॉग म, दिखात हंव। त देखा दे, नहाए जात हन। त जाते छान हे दे, बिट्टू खाती जात हन, फिर ओकर बाद तहले दिखात तुमन ला, नहाए जब ओती दिखाहां, त मोर ब्लॉग म तुमन बने रहा। तो चला, तो देवेश्वर भैया आ चुके हे, तो जात हन। चला, देख सकत हे, हमन जात हन रेंगत रेंगत। त एदे तीन झिन एती हे, आगू म अउ हे, उहू तीर बतात हंव, चला। संगवारी मन देख सकत हे, रेंगत रेंगत जात हन। देखा एदे, जाते हन। एदे राजेन, एदे अंशु। तो कुछ बोल दो राजेन मन। तो कुछ नहीं बोलत हे मन। तो चला तुमन मोर ब्लॉग म तुमन बने रहा। सकत हे डबरी हे तो कभू भराबे नहीं करे। कभू इतनी जाम लागथे, डबरी भराती तो डबरी में जातेन। देख सकत हे रेंगत रेंगत जात हन। तो चला दिखा दो तुमन ला water park, free water park तुमन ला दिखात हंव। Free water park. तो एक झन के घर म जात हन, ओकर नाम हे सुमित। तो ओकर घर ह तुमन ला दिखा दो, चला, ओकर बुलात हन, फिर ओकर बाद जात हन नहाए। तो देखा दे, सब कोई दिखत हे। तो इतना झिन जात हन, एक झिन चल दिस स्कूटी म, तो स्कूटी धोही। तो चला तुमन ला दिखा। तो देख सकत हे, एक झन बुलात हन, तो चल ना नहाए। तो संगवारी मन देख सकत हे, कितना गर्मी हे, पूरा घाम म टक टक म जात हन। अभी बजत हे, 10 बजत होही। तो चला दिखात हंव, तो जात होता, चला सीधा ओती ल दिखा दो तुमन ला। संगवारी मन, दू झिन अउ बढ़ चुके हे, तो देख सकत हे दे, दू झिन अउ हो गए। तो हमन टोटल जाथन एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, अउ मोर करके आठ, अउ एक झिन के हे ओकर नौ, स्कूटी में गए ओहा। तो चला तुमन ला दिखात हंव। संगवारी मन ला मोर दूध ला खाए बर भिड़ चुके हे, जेती दिखत ओती खात हे। तो देखा हे दे, तो ए मोर रवि भाई, तो जात हन नहाए। तो चलो, ए दे दिखात हंव तुमन ला। चल अब सीधा टैंकर तीर दिखात हंव तुमन ला, ठीक। तो संगवारी मन, हमन पहुंचे नया मोहल्ला। तो चला तुमन ला ओहू तीर दिखात हंव, तो अपन इंतजार देखो। तो एक झन बुलाबो अभी संजू। देख सकत हे पूरा नया मोहल्ला। देख सकत हे दे नया मोहल्ला। मामा पानी भरत हे, त नहाए जाबो अभी, वो पानी भर ली, फिर ओकर बाद मन आथे कूदत कूदत, त मन पानी पिए गे रिसे। देख सकत हे दे कूदत कूदत आथे। रे दे, तूत के पेड़ ला झर्रावत हे। त देख सकत हे संगवारी मन, एमन फिर तूत खाए भिड़ चुके हे मन। देख सकत हे दे। फाइनली हमन वाटर पार्क पहुंचने वाला हन। तो देख सकत हन, मैं जात हंव कूदत कूदत, तो होथे मोर संगी मन। फाइनली हमर वाटर पार्क तक पहुंचने वाला हन, वाटरफॉल। त ए हरे हमर वाटर पार्क। त वो देख चिटकू दिस। त एहू मन एदे कपड़ा हेरत हे, देख सकत हे दे। देख सकत हे, एक झन कूद दिस, एक झन कूद दिस, देख सकत हे। त एक झन एदे कपड़ा हेरत हे। तो देख सकत हे दे, पीछे म हे मोर वाटर पार्क। देखत हे मन कैसे कूदत हे। पूरा देखा दे, अल्टी पल्टी मारत हे। तो देख सकत है, दे दू झिन अउ आ गे। ए दे, एकर नाम है संजू, एकर नाम है बिट्टू भैया। तो ए दे। जंगल, जंगल। त संगवारी मन, अब मैं जाथों नहाए, देख सकत है, दे पूरा तो। तो संगवारी मन, बस, बाय बाय।